एक दिन में 1 मिलियन 2 मिलियन 3 मिलियन 4 मिलियन 5 मिलियन 10 मिलियन तोहरे दिहल जीवन मैया तोहरे पर ही अर्पित बा। भारत कोई जमीन का टुकड़ा नहीं, एक जीता जागता राष्ट्र पुरुष। नमस्कार और प्रणाम। बाप रे बाप मत पूछी। भोजपुरी के दूगो ऐसन सुपरस्टार तो बहुत लोग बा, लेकिन दूगो सुपरस्टार के दशहरा के उपलक्ष्य में दूगो फिल्म आवत हटे, जौना के नाम बाटे हर हर गंगे और दूसर का फिल्म के नाम बाटे संघर्ष 2। बहुत जबरदस्त फिल्म बाटे। पहिल का ऐसन बाटे भोजपुरी में कुछ हट के भी कोशिश कइल जा सकता। पहिल का ऐसन मूवी जौन दोनों बनल बाटे, माने दोनों कलाकार अपना में दिखावे की कोशिश कइले बा लोग कि भोजपुरी में कुछ अलग बन सकता। गजब के बात बाटे। भोजपुरी आगे बढ़ो, हम चाहतनी, रहुओ चाहतनी कि हमार भोजपुरी आगे बढ़ो। लेकिन दूगो फिल्म आवत बाटे। एगो के नाम बाटे हर हर गंगे, जना के बहुत ज़बरदस्त फिल्म बाटे। 2 दिन 3 दिन पहले ट्रेलर रिलीज हुआ बाटे। थोड़ा सा कमी बाटे, बहुत सस्ता इतना बड़का मूवी बनता, लेकिन हम कहतनी कि इतना सस्ता काहे ला VFX के जरूरत रहलक हटे। आई जौन चिड़ई उड़ल हटे पहले देखनी ह, वो कोई उड़ा सकत हटे। इहे तो चूँकि बचो जन मानू वो कही कि तो डुप्लीकेट हो, लेकिन कोनो बात ना। पहिलका बार ऐसा मूवी बनल, पवन सिंह के मूवी बनत हटे, जौना के तनी मनी गड़बड़ बा, लेकिन बहुत अच्छा फिल्म बाटे, बहुत ज़बरदस्त फिल्म बा। थोड़ा सा VFX के चलते फिल्म तनी, पर कोनो बात नहीं कि बहुत अच्छा मूवी बाटे, बहुत सुपर बने। ये फिल्म शायद 2-3 भाषा में भी, लैंग्वेज में भी कन्वर्ट होके आला बाटे। अब पता ना हो कौन लैंग्वेज में कन्वर्ट होके आला बा। दूसर का मूवी के बात करी, संघर्ष 2 खेसारी लाल यादव के मूवी बाटे। इहो बहुत ज़बरदस्त मूवी बाटे। एहू में कुछ अलग करके करे के खेसारी लाल भी और उनके जो भी बनैले बाटे डायरेक्टर, कुछ अलग ही बनैले बा मूवी। बहुत अच्छा मूवी बाटे। तो हमनी के इहे करे के बा कि दशहरा में जब फिल्म रिलीज होता टे, बहुत अच्छा मूवी बा। दोनों बहुत अच्छा मूवी बा। दोनों पहले तो गाना में टक्कर होता लखटे, अब तो फिल्म में टक्कर होता टे। तो देखला के ई बा कि जब फिल्म रिलीज होई तो केकर सबसे ज़्यादा हिट होई। देखनी है ट्रेलर दोनों पे हर हर गंगे के, बहुत अच्छा मूवी बा। आ दशहरा में अगर रिलीज होता है तो वो लोग जाई लोग देखी, काहे कि हमनी के सपोर्ट कर बहुत जरूरी बा। दोनों मूवी के हम एगो के देखी, दोनों मूवी में बहुत ही कुछ हट के भी बनावल गल बा मूवी के। खेसारी लाल भी बहुत मेहनत कइले बारन, पवन सिंह भी बहुत मेहनत कइले बारन। ठीक बा, हम एगो मूवी के सपोर्ट नहीं कर, दोनों मूवी के देखी। दोनों मूवी सामने सामने बा पोस्टर, तो दोनों मूवी के सपोर्ट कइल एकदम जरूरी बा। ठीक, 12 बात तो है पवन सिंह गर्दा उड़ाते बारन। अभी एगो फिल्म आयल हटे, सॉरी गाना आयल हटे, एक दिन में 1 मिलियन 2 मिलियन 3 मिलियन 4 मिलियन 5 मिलियन एकदम 6 मिलियन तक पहुंच जाता टे। मुकाबला से होई तो ये है औकात पवन सिंह का। ठीक है, और बता दें कि मैंने पहला ऐसा गाना है जो एक दिन में 6.1 मिलियन व्यू क्रॉस कर गया है, और गजब का गाना है भाई। गाना सुना तो सही में मजा आ गया। आप भी गाना जाकर सुनिए। और ये गाना ट्रेंडिंग से यहाँ तक 16 मिलियन तक पहुंच जाता टे। बहुत दिल के बहुत खुशी होता टे। खुशी ए ला होता टे, एक्टर ला खुशी नहीं खे हो, हमार भोजपुरी आगे बढ़ता ओ ला खुशी होता। तो चली, अच्छा बात बटे। फिल्म तो बहुत बढ़िया बटे, बेहतरीन बा, देखी लोगिन। गाना भी अभी के डेट में खेसारी लाल तो छोड़ी, अभी तो बेचारा फसल बान 5 करोड़ के मामला में तो उनकर बात हटाई। 1 करोड़ 2 करोड़ 3 करोड़ 4 करोड़ 10 करोड़ 10 करोड़ तो बेचारा फंस गए। पवन सिंह पर बहुत बढ़िया अभी गाना चलता टे, बहुत मैंने इतना बिजोर गाना आया रहा। एगो गलत नहीं, थोड़ा शिकायत बटे कि पवन सिंह के, अरे जब करते बानी तो पर्दा के पीछे करी ना, माने पर्दा के आगे कर जरूरी बा। ठीक नहीं,
तनकी से यही में तनी गड़बड़ा गल बटे गाना में और सब खूब बढ़िया बटे। खूब बढ़िया से गाना देखनी एक दिन में 1 मिलियन 2 मिलियन 3 मिलियन 4 मिलियन 5 मिलियन 10 मिलियन। तो ठीक बा, बहुत अच्छा के बात बा। भोजपुरी आगे बढ़ो, हमनियों के आगे बढ़ी सब। तो चलिए हमारे चैनल के सपोर्ट कर लोगी। हमारे फेसबुक बटे पेज बटे अंकित सिंह राजपूत के नाम से, ऑफिशियल के नाम से, और यूट्यूब भी बटे। ठीक बा, तो यूट्यूब पे भी हम देता नहीं अभी अंकित सिंह ऑफिशियल बटे यूट्यूब भी। तो दोनों के सपोर्ट करी जा। चली जय हिंद जय बिहार रही। आएंगे बिहार के नाम रोशन कर लोगी ना, तो जान लिया लोगी ना नाम रोशन करवा लोगी नो। तो जितना है देखे सनु पब्लिक के बाद तनकी सुननाओ नहीं तो चल जीवा लोगिन गप देख। तो ऐसे बढ़िया बढ़िया गाना गाओ लोगिन। चलिए जय हिंद जय बिहार रहेगा। जय हो, जय भोजपुरी, जय हिंद।